जय जोहार संगवारी हो, स्वागत है हमर एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं जात हूँ अभी अपन घर, देख सकत हो। तो संगवारी हो, देखो दोपहर के समय गली पूरा सन्नाटा पड़े हवे, कोई भी दुकान खुले नहीं है अब तक घाम में। ये देख सकत हो, पूरा गली सिम साम है। और मैं जात हूँ अपन घर, अपन भाई के शादी। मनमाड़े धूप हे संगवारी हो, भयंकर फटे पड़े हे दादा। दोपहर के समय है, 3 बजे है। तो संगवारी हो, मैं आ गया इंदिरा मार्केट लिफ्ट में, आधा बीच ले एक झन भाई रोक रिस त लिफ्ट दिस हवे हे। मोला जाना है गाइस अभी कृष्णा पैराडाइज, दूल्हा के ओखर ब्लेजर बर, काबर कि मोर भाई यहीं सिलवाए हे, तो वही जात हूँ, ओला पकड़ के जाहूँ फिर अपन घर। तो फाइनली गाइस, मैं पहुंच गया हूँ अपन कृष्णा पैराडाइज। यहाँ से मोला अभी कपड़ा ले जाना है। आओ आप मन ला यहाँ से व्यू दिखात हूँ। तो ये है गाइस कृष्णा पैराडाइज के अंदर के लुक, मस्त एसी वेसी लगे है, पंखा उंखा चलत, मस्त गर्मी के दिन में आराम ही आराम है यहाँ पर। गाइस, बने रहना ब्लॉग में। तो गाइस, ये है मेरे भाई का दूल्हे का पैंट कमीज। त संगवारी हो, ये हरे दुर्ग के ओखर बस स्टैंड, देख सकथो। ये है दुर्ग बस स्टेशन हरे, और मोला जाना है ये ताम्रकार बस में अपन घर खादी साल्हेवारा। तो मोर गांव है खादी। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं यहीं पास खत्म करता हूँ। आपसे घर जाके ब्लॉग बनाहूँ, काम तरफ के ब्लॉग आही।